आई आप सबके बीच एगो नया गीत लेके आइल बने जौन हमने के समाज में हो रहल बा। पत्रकारिता के नाम पे लोग कैसे ठगी करता। हमार ई उद्देश्य नहीं के गीत के माध्यम से केहू के ठेस पहुंचाई, लेकिन जे जे इस चीज के गलत उपयोग करता एक बार ये गीत के रउआ सुनी और शेयर करें। कि चले ले ऐठ के हाथ में और चले ले ऐठ के हाथ में माइक धाइले तभी न डिग्री वाला बबुआ पत्रकार भइले। बिना डिग्री वाला बबुआ पत्रकार भइले। चल ले ऐठ के हाथ में, चल ले ऐठ के हाथ में माइक धइले। बिना डिग्री वाला बबुआ पत्रकार भइले। बिना डिग्री वाला बबुआ पत्रकार भइले। और सुनी करमात है बिहार के 200 के माइक लिहले 100 के स्टैंड हो। 200 में रखले बाड़े आपन कैमरामैन हो। माइक लिहले 100 के स्टैंड हो। 200 में रखले बाड़े आपन कैमरामैन हो। न्यूज दिखावे खातिर, न्यूज दिखावे खातिर घूस खइले। बिना डिग्री वाला बबुआ पत्रकार भइले। बिना डिग्री वाला बबुआ पत्रकार भइले। भैया अभी फिलहाल रउआ सब पटना के कांड देखनी है जा, और ऐसा चीज हो गइल बा कि रोड पे कोनो दुर्घटना होता तो पत्रकार लोग एम्बुलेंस बुलावे की बजाय मुंह में माइक घुसड़ के पूछा ताड़े कि कितना चोट लागल बा रउरा के। केहू के मुंह के आगे माइक घुसावेले। खुद ना वलूर बाकी लोग के सिखावेले। केहू के मुंह के आगे माइक घुसावेले। खुद ना
ना बलूर बाकी लोग के सिखावेले। देखी देखी अति प्रीति, देखी देखी अति प्रीति गीत गाइले। बिना डिग्री वाला बबुआ पत्रकार भइले। बिना डिग्री वाला बबुआ पत्रकार भइले। चल ले ऐठ के हाथ में, चल ले ऐठ के हाथ में माइक धइले। बिना डिग्री वाला बबुआ पत्रकार भइले। बिना डिग्री वाला बबुआ पत्रकार भइले। बिना डिग्री वाला बबुआ